ए देखो, मोर बाबू छीलत त चल तो छील दव नी कहत, बैठे कुर्सी महारानी बरोबर हो। वीडियो बनात हन, धरत छीलू कहिके। गुड मॉर्निंग संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ देखो, आज संडे के दिन हरे अउ मोर बेटी एकदम आराम से सोत हे। और यहाँ पास देखो संगवारी हो, पेस्टी। संडे त मम्मी आराम से सोहूँ करके सोत। देखो संगवारी हो, हमर पड़ोसी में कल रात के दुखद घटना हो गे और सब तैयारी हो गे हे। अब ओकर आए के इंतजार हे, आही ओकर बाद में फिर ओला लेके जाही। पेस्टी रोटी खाथे, है ना पेस्टी? क्या खा रही है? कैसे खात देखो। एकर बैठे की स्टाइल ला देखो, कितना अच्छा है। देखो संगवारी हो, हमन जात हन एक भी घर। शाम के 5:30 हो गए, थोड़ा सा घूम के आबो ऐसे करके। दीदी, ए मम्मी। ये देखो कैसे तैयार हो चलत हे, ठुमुक ठुमुक। दिखा ना अपन मुंह ला। दिखा तो, दिखाए कि दिखा नहीं कर, मेकअप ला दिखा। ये देखो मेकअप करे, मुंह नहीं धोवाए, घूमे ल जात हे। मिली खाथे चाय टोस, ओकर मामी मंगा के रखे रहिस हे दे, अकबका गे हमन ला अचानक से देख के। हाँ, सदमा हो गेल ना मिली। बड़े मामा की दे, बड़े पापा की दे छू। वो देख, फिर से आगे की दे, हाथ। जय जोहार। मछरी एकदम सारा लास्ट हे। कैसे? कैसे भाई? कैसे नहीं निकला था सोती ले? अरे, पूरा प्लान चौपट हो गए। देखो संगवारी हो, मोर भाई गाँव ले मछरी लाने हे, नदिया ले पकड़ के, है ना भाई? ये का हरे? हैं? मछरी। ते पूरा धो धा काट कूट के लाहस का? पकड़े हे जरूर नाला वाला ल, जानता है? अउ वो का हरे पायल? एमा मूली अउ भांटा हे। अच्छा। हैं? कैसे भाई? पकड़ के काट पीट के धो धा के लाहस वो पूरा। घर लाइस ना, गोपाल मन घर लाइस, तो वो थोड़ी दिस हे। अब इतनी अकल है, तो घर मन का तो दू झन हो जाएंगे जोड़े। एक झन मुड़ी, एक झन पूछी। का का भेजे तोर मैया रानी ह? जोरन, जोरन, जोरन। अच्छा। सीताफल। सीताफल, अमारी, अमारी फूल ना? हाँ, ये है कॉपी। एक एक कॉपी। देखो संगवारी हो, हमर खेत के अमारी फूल है ना भाई? का बोलथे भाई ला? अमारी फूल का है। अउ का बोली ए हरे? देसी चुचुटिया। लेकिन बैगन, सीताफल। मैं सही बताऊं, 8:30 बजे करेक्टली मैं सो के उठा हूँ। वीडियो बनात हूँ। देखो संगवारी हो, अभिच्चे गाँव ले हाथ गोड़ ला नहीं धोए, अउ भाभी काम करे ल धर ली। अभी एला खत्म करी ता तरतीर तरतीर किचन में जाही खाना बनाए बर, मछरी धोऊं कहिके। वो कैसे धोओ का तो बोला तो इस कैसे भाई? मैं धो दूं तो टेंशन मत ले कहाथे। देखो इतना ड्यूटी, घर के काम, एकर बाल में, मतलब सर में बाल खत्म हो गए, इतना टेंशन। देखो के साल चलत भाई? देख मोर भाई एकदम 50, 60, 55, 45 से 45 साल चलत, लेकिन देखो 70 के था। हाँ, तो करना सच है। विलुप्त हो, वो विलुप्त के कगार में आवत। अउ देखो मोर भाभी ला, जा कंघी भी कर ले। ओ देखो नोनी आए हे मिले बर। गाँव ले आए, खऊ धर के आए होही, कहात होही। ए देखो, मोर बाबू छिलत त चल तो छिल दव नहीं कहात, बैठे कुर्सी महारानी बरोबर हो। वीडियो बनात हन, धरत छिलहूँ कहिके। त संगवारी हो, आज के वीडियो बस मोर छोटे से हे, ज़्यादा मैं कुछ नहीं बना हूँ। आजकल मोर वीडियो बनाए के मन नहीं करत हे, त आज भाभी यहाँ आए रहे हूँ थोड़ा सा घूमे बर, त बना ले रहे हूँ बस छोटे से वीडियो। त यहाँ पे लइका मन खेलत रहिस हे। त आज की वीडियो आप मन ला अच्छा लगी संगवारी हो, त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू। मिलथन हमन आगे के वीडियो में। जय जोहार।